बिना ठक ले रे, माल बिना ठक ठक ले। माल बिना ठक। बड़े। हाँ भाई। आजकल कुकुर के जनसंख्या बहुत हो गे ना। अरे होबेच करही, एक झन तो मोर बगलेच म हवय। का मतलब हे तो? काहे नहीं, ते मोर भाई अस गा। मया दुलार रख पगला। का तैं जादू करे, दिल ला काबू करे। अरे पगली, हाँ बेबी, हाँ, हाँ, हाँ। अरे टेंशन मत लेना बेबी। बेबी, तोर लइका हो गे? अरे बाप रे, छट्ठी। छट्ठी, अरे साले मैं अपन आइटम ला बेबी कहिथंव। का यार, तहूँ एकदम जवान माईलोगिन ला बेबी बेबी कहिथस। अबे, पढ़ही नहीं, माईलोगिन नो हे, मोर सेटिंग हे, मोर बेबी हे वो, समझे? तो क्या यार, जब देखबे तब खाली साले सेटिंग सेटिंग। सीख मोर भाई ती ले, एकदम शरीफ आदमी हे, एक झन सेटिंग नहीं बिचारा तीरन। देखे? हेलो जानू। देखे? साले में तो आजकल सब प्यार मोहब्बत करथे बे, ती बस एक झन लंडवा हवच। अरे नहीं तो। साले सब चीज फालतू चीज हे रे, जब देखबे तब खाली साले मोबाइल में सेटिंग सेटिंग सेटिंग। का मिलथे आखिर एकर से, होही का हे? कुछ नहीं मिले। अबे ते कहाँ जानबे बे, मया प्रीत ला। सच्चा बेटा दिल से होथे, दिल सच्चा मोहब्बत, समझे? चल अबे, मैं तुंहर संग नहीं रखंव। तहीं बस मोर सच्चा दोस्त हस भाई, चल। भाई आज माहौल बुला मोर सेटिंग ब्यारा में मिले बर। देखे बे? चल बे। अरे एला ना कुछ ना कुछ करे लगही एकर लिए। ए साला ना अब एकर कुछ ना कुछ ए मैटर फंसाही। अब एला देखबे एकर का कैसे गेम करवात हंव मैं। हाँ भाई, रुक जा, अभी फोन लगात हंव। चल बे ठीक हे, तो फिर मैं ओला ना ओकर पूरा समझा के आत हंव एक एक ठो कैसे करना हे ओकर साथ में गेम, ठीक हे? हाँ भाई, हाँ। हाँ। हेलो। हेलो। अरे तैं कोन? मैं लड़की हरंव। मुहूँ ला पता हे लड़की हरस, काबर कि कुकुर माकर के आवाज तो अइसने नहीं आवय। वइसे तैं मोला कइसे जाने? तोला कइसे नहीं जानूं, हड्डी के ढांचा। खांटी छत्तीसगढ़िया चैनल में तेहा वीडियो बनाथस। तेहा तो एकदम रेगड़ा मूंगा बरोबर हवच। अरे मैं सुखा गे हंव, एक डहर ले मास्टर आर मास्टर ह चुहके लेथे, एक डहर ले हमर खांटी छत्तीसगढ़िया टूरा मन चुहके लेथे, तब अच्छी एको कनी। हैं? एक तो वइसे भी मोर पर्सनालिटी से पूरा छत्तीसगढ़ जलथे। मोर मया के रेलगाड़ी गोरी सनसना सन चलन दे। मोर मया के रेलगाड़ी गोरी सनसना सन चलन दे। सुन न जी, मोला तोला अब्बड़ देखे के मन करत हे। वीडियो कॉल करंव का? हाँ, कर ना। हाय। फूल के भगवान कसम। अतना जल्दी निपट गेस ते? चल ना यार, ओती जाबो खदान डाल घूम के। रुक बे, थोड़ा कपड़ा चेंज करके आथंव, ठीक हे? ठीक। चल। दिल दीवाना ना जाने कब खो गया। दिल लगा लिया मैंने। हेलो। इस गाने को अपनी हेलो ट्यून बनाने के लिए दो लगाएं। देखो, कनी जाना फोन आए हे। सुन ना, मोला मिले के मन करत हे, ते आ ना। अभी तो मैं नहीं आ सकंव। अइसे कर, ते हा ना मोर घर के पास वाले इमली पेड़ में शाम को 5 बजे आ जाबे। हाँ, ले ठीक। हेलो, तुमन कहाँ हव? काम हो गे हवय, अब भांडा फोड़ना हे। चल ठीक हे, वो देहात में वही हरे तइसे लगत। एक काम करत हन, हमन एकर पीछे लुकात हन, ठीक हे? हाँ। 1 बजे ना, 2 बजे ना। कइसे कुकुर बरोबर करत हस तेहा? वाह पगली, तहूँ एकदम फीलिंग के वाट लगा देथस। मैं तोर लिए कुछ लाए हंव। I love you. दीवाना ना जाने कब खो गया। आखिर आ गेस ना बेटा अपन औकात में, का बोलत रहे? प्यार ला मजाक बोलथस बे, हई। याद हे तोला वो दिन के बात, है? ये सब चीज मोर खेल रहिस, समझे ना? ये चक्कर में, मोहब्बत के चक्कर में मैं तोला फंसाए रहे हूँ। जो दिन मोर प्यार के मजाक उड़ाए रहे, याद कर वो दिन ला तेहा, समझे? देख भाई, वो समय मोला पता नहीं रहिस हे कि मया का होथे, तेकर वजह से मैं तोला बोल परे रहे। अउ तैं खेल खेल में मया होथे, लेकिन मया खेल नहीं होय। अउ तैं मोर मया ला खेल बना के रख देस। क्यों किसी को वफा के बदले वफा नहीं। संगवारी हो, ये लड़की ल तो अपन गलती के एहसास होगे, लेकिन कभू कोखरो दिल से खिलवाड़ मत करहू, करहू त सिर्फ प्यार करहू।